ज़िक्र कंदासीं करबला जे शहीदनि जी यादि में सिंध समेत समूरे मुल्क में आज़ादारीअ जो सिलसिलो जारी आहे। मुख़्तलिफ़ शहरनि मां 8 मुहर्रम हराम जा मातमी जुलूस बरामद कया विया आहिनि। कराची जे 8 मुहर्रम हराम जो मरकज़ी जुलूस नेशनल पार्क मां बरामद थियो आहे। मर्द औरतनि ऐं ॿारनि आज़ादारीअ में वॾे अंग में शामिल आहिनि जेके सीना ज़नी करे रहिया हुआ। मातमी जुलूस मुक़रर रस्तनि तां थींदो हुसैनिया ईरानिया इमाम बारगाह खारा दर ते नहर थियो आहे। मातमी जुलूस के रस्तनि खां कंटेनर ऐं ॿियूं रुकावटूं लॻाए बंदि कया विया आहिनि। जुलूस जी सिक्योरिटी लाइ पुलिस, रेंजर्स, SSU कमांडो सूदो कानून लागू कंदड़ एहलकारनि खे मुक़ररु कयो वियो। पुलिस तर्जुमान मूजिबि मरकज़ी जुलूस जे रस्तनि ऐं गुज़रगाहनि समेत जुलूस जी निगरानी ऐं सिक्योरिटी लाइ मजमूई तौर ते 3313 पुलिस एहलकार मुक़ररु कया विया। नवां खे आगाह कयूं पिया। कराची पुलिस जे 83 सीनियर ऑफिसरनि समेत 727 NGOs, 3896 पुलिस एहलकार, 500 SSU ऐं कमांडोज़ ऐं 200 RAF जा कमांडोज़ ड्यूटियूं सर अंजाम ॾेई रहिया आहिनि। SSU या निशानेबाज़ जुलूसनि जे गुज़रगाहनि ते मुक़ररु कया विया आहिनि। ट्रैफ़िक जी रवानगी ऐं मुतबादिल रस्तनि लाइ 1000 ट्रैफ़िक पुलिस जा जवान मुक़ररु कया विया आहिनि। वञे सखर, लाड़काणू, मिरपुर ख़ास ऐं शहीद बेनज़ीराबाद जे नंढनि वॾनि शहरनि में आज़ादारी जारी आहे। हैदराबाद में क़दीमी झूले पाक वारो मातमी जुलूस मरकज़ी इमाम बारगाह खां बरामद थियो, जेको मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि खां थींदो या हुसैन जे सदान सां मंज़िल तरफ़ रवां दवा रहियो आहे। मोमिननि सीना ज़नी करे हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि जानिसार साथियुनि खे भेटा पेश कई आहे। करबला जे शहीदनि खे भेटा ॾियण लाइ सॼी सिंध जी जाम शोरे में आज़ादारी जो सिलसिलो जारी आहे। मुख़्तलिफ़ इमाम बारगाहनि मां मातमी जुलूस बरामद थिया आहिनि, जंहिंमें वॾे अंग में आज़ादारनि शिरकत कई आहे ऐं कोबा ऐं सीना ज़नी कई वई आहे। SSP जाम शोरो जे तर्जमान मूजिबि ज़िले अंदरि 2800 पुलिस एहलकारनि समेत 300 रेंजर्स जा जवान मातमी जुलूसनि ते ड्यूटियूं सर अंजाम ॾेई रहिया आहिनि। ज़िले में 40 इमाम बारगाहूं इंतिहाई एहसास ऐं सॼे ज़िले अंदरि जुलूसनि जी CCTV कैमरानि ज़रिए पिणु निगरानी कई वई आहे। हाला, ठुल, मीरपुर ॿोड़ो, खरड़ो, मुबारकपुर, गढ़ी, हसन, उस्मान शाहपुरी, टंडो आदम, मीरवा गोरचाणी, सेवण, मांझंद, झंडोमरी समेत ॿियनि शहरनि में आज़ादारी ऐं मजलिसनि जो सिलसिलो जारी आहे। कराची समेत सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में तेज़ बरसात पवण जो सिलसिलो जारी है। मौसमियत खाते शहर में शहरी बोर्ड जो ख़दशो ज़ाहिर किया है। गुलिस्तान जोहर, शायर फैसल, PF, सिटी एयरपोर्ट, सुपर हाईवे, मेमनगोट, गडाप ऐं ॿिनि इलाइक़नि में बरसात बाद बिजली बंद थी वई आहे। मलीर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि गुलशन हदीद, गगर फाटक, शाह टाउन, पिपरी, बैंस कॉलोनी, स्टील टाउन, पोर्ट कासिम में तेज़ हवा सां गॾु तूफ़ानी बरसात जारी रही। तेज़ हवा ऐं बरसात वसण करे ॿुसट ऐं गर्मीअ जो ज़ोर टुटी वियो आहे। चौमासे जी पहिरीं बरसातनि जो पाणी मजीद कॉलोनी, पिपरी, गगर फाटक, इब्राहिम हैदरी में बीठल मथां वसंदड़ तेज़ बरसात अवाम जे उहिंजनि में इज़ाफ़ो करे छॾियो आहे। नंगर पार्कर में अॼु हिकु ॾींहं जे वक़फ़े खां पोइ ॿीहर बरसात जो सिलसिलो शुरू थी वियो आहे। शहर समेत बरसात पवण सबबि मारवड़नि जा चहिरा बहकी पिया आहिनि। कारूंजर जूं नंदियूं वॾियूं वही आयूं आहिनि। बरसात वसकारे खां पोइ सकाफ़त वारे वज़ीर सैयद सरदार अली शाह समेत कारूंजर ते वॾे अंग में सियाहनि जा मेला मतल आहिनि। सिंध सरकार ज़िक्र कंदासूं। सिंध सरकार जी तर्जमान ऐं कराची जे एडमिनिस्ट्रेटर मुर्तज़ा वाहब शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो दौरो करे सफ़ाई सुथराई ऐं पाणी जे निकाल जो जाइज़ो वरितो आहे। मुर्तज़ा वाहब नुमाइश चौरंगी, गुरु मंदिर, अंडर बाईपास, जहांगीर रोड, तीन हट्टी, लियाकत आबाद, वाटर पंप, इंचोली जो दौरो करे नालनि जो मुआइनो कयो आहे। कराची जे एडमिनिस्ट्रेटर यूनिवर्सिटी रोड, गुलशन इकबाल, नीपा, सफारी पार्क, हसन स्क्वायर ऐं ॿिनि इलाइक़नि जो दौरो करे मुहर्रम हराम जे मौक़े ते जुलूसनि जे गुज़रगाहनि ते सफ़ाई सुथराई जे इंतज़ामनि खे यकीनी बणाइण जी हिदायत कई आहे। सिंध आबादगार बोर्ड सिंध में गैर मामूली बरसातनि सबबि ज़राइत के अटकल 50 अरब रुपयनि जो नुक़सान थियण जो काथो लॻाईंदे हुकूमत के मुतासिर आबादगारनि जी मदद लाइ अपील कई आहे। हैदराबाद में सिंध आबादगार बोर्ड जो अहम इजलास सीनियर नायब सदर महमूद नवाज़ शाह जी सदारत हेठि थियो, जंहिंमें सैयद नदीम शाह, आज़िम रिंद, असलम मरी, इमरान बोज़दार, अरबाब अहसन, मुस्तफ़ा नवाज़ शाह, ता अब्बासी, महताब लुंड ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ ज़िलनि जे आबादगारनि शिरकत कई आहे। इजलास में सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मींहं सबबि पोखनि ऐं चौपाए माल ते पियल असरनि जो जाइज़ो वरितो वियो आहे। इजलास खे ॿुधायो वियो आहे त मींहं सबबि खजी, बसर, कपे ऐं मिर्चनि खे सभ खां वधीक नुक़सानु पहुतो आहे। मींहं सबबि
सखर ऐं ख़ैरपुर जे इलाइक़नि में 2,20,000 टन मां वधीक 1.5 लख टन खजियूं ख़राब थियूं आहिनि। इतला मिलिया आहिनि त इजलास खे ॿुधायो वियो आहे त कपह जी पोख पिणु पहिरीं पाणी जी खोट ऐं पोइ वरी मींहं सबबि सख़्तु मुतासिर थी आहे। पहिरीं मार्च खां जून ताईं पाणी जी खोट सबबि पोख मुतासिर थी ऐं पोइ जुलाई में वरी मिरपुखास ऐं सांगड़ समेत केतिरनि ई ज़िलनि में मींहं सबबि कपह मुतासिर थियो आहे, जिते वणनि जे पोख मुकमल तौर ते तबाह थी वई आहे। ॿुधायो वञे थो या वरी सख़्तु मुतासिर थियो आहे। इजलास में इहो ॿुधायो वियो टंडे अलहयार मटियारी मिरपुखास जे इलाइक़नि में बसर पिणु मींहं सबबि 70% खां वधीक तबाह थी वियो आहे। उनखां सवाइ मिर्च तोड़े गोभी जो पोख पिणु मुतासिर थी आहे, जंहिं करे इब्तिदाई काथर मूजिबि हिन वक़्त ताईं मुख़्तलिफ़ फ़सलनि खे अटिकल 50 अरब रुपयनि जो नुक़सानु पहुतो आहे ऐं वधीक मींहं पवण जी सूरत में उन नुक़सान में पिणु वाध जो इम्कान आहे। सिंध आबादगाह बोर्ड चयो आहे त पोख जी पैदावारी ख़र्चनि में ॿीणी वाध थियण सबबि ऐं सभ खां वधीक इस्तेमालु थींदड़ यूरिया बहान कंपनी जे मुक़ररु थियल अघ ते न मिलण जे करे ज़रई मैशत सख़्तु दॿाउ जो शिकार आहे। ईंदड़ महीने में पाकिस्तान जी मैशत ते उन जा हानिकार असर पवंदा ऐं उन करे ज़रूरी आहे त ज़रई मैशत जी बहालीअ लाइ मुख़्तसर ऐं विचोली मुदे वारा क़दम खयां वञनि। सिंध आबादगार बोर्ड मुतालबो कयो आहे त जिन इलाइक़नि में फसल तबाह थी विया आहिनि उन्हनि में आबादगारनि खे बिना व्याज कर्ज़ ॾिना वञनि ऐं ज़रई कर्ज़नि समेत समूरा सरकारी टैक्स ऐं ढल माफ़ कया वञनि।